डेटे पटेट खाली। भोजपुरी इंडस्ट्री के सुपरस्टार भाई अंकुश राजा इनकर एगो गाना आइल बा जौन गाना का नाम हो ए सोना। पीछे दिन भी अंकुश राजा गई रहन पावर स्टार पवन सिंह के इलेक्शन में प्रचार करे काराकाट आ एगो वैसन गाना गई खुद पावर स्टार पवन सिंह गुनगुना दिलन। लेकिन उ सब के हटवा माहौल से हट के अंकुश राजा के एगो बहुत लाजवाब बहुत प्यारा सॉन्ग आइल बा जौन गाना के नाम हो ए सोना। बतिया पकड़ो ना बीचा। काहे कि अंकुश राजा का भाई एगो गाना आज तक अश्लील नहीं के सुनले, लेकिन ई जोन गाना बा अंकुश राजा का बहुत लाजवाब माइंड ब्लोइंग बा। गाना एक बार जरूर सुनिए, वेब म्यूजिक से आइल बाटे जोन गाना का नाम है ए सोना। आई गाना के लिखले बड़े बोस रामपुरी। समझ लो कि अंकुश राजा आ बोस रामपुरी के जोड़ी हिट बा। पूरा कहते बानी कि जब अंकुश राजा के यहाँ से यहाँ पहुँचावे में बोस रामपुरी के पूरा 100% योगदान बा। एक डायरेक्टर बड़े म्यूजिक डायरेक्टर विक्की बॉस। विक्की बॉस के अभी आए दिन नाम सुनते रही ना, बहुत कलाकार के साथ नाम जुड़ल रहेला। आ गाना के म्यूजिक कंपोजिशन कर के पिस लागेला। आ ई भैया हम साफ तरह खुलेआम चैलेंज के कहते एक बार जरूर ई गाना सुनियो तू रोज फील कर। जौन की उहे कंपनी से आइल बाटे आज सुबह ही। बहुत प्यारा गाना बाटे। मान लेते इलेक्शन के चलते थोड़ा सा डाउन बा व्यू, लेकिन ई गाना बहुत लाजवाब बा। जेकरा में फी डांसर बड़ी आस्था सिंह। आस्था सिंह कोनो नाम के मोहताज नहीं कि गाइस की पावर स्टार पवन सिंह, ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव, नीलकमल सिंह, सारा कलाकार के साथ आस्था सिंह के मतलब आधा नजर आ रहा बा, एक्टिंग नजर आ रहा बा। इनकर जो एक्टिंग बनू भाई एकदम एक पीस लागत दिल में एकदम धंस जाला सीधे एक्टिंग इनकर। ये हमारे ना ये पूरा भोजपुरी इंडस्ट्री के जे भोजपुरी सुनत हुई सब सबके अच्छा लागत हुई आस्था सिंह के एक्टिंग। लेकिन बात कर ली जाओ अंकुश राजा लिहन जाए भाई केहू ना गा सकेला। भक्ति हो कुछ ये दोनों भाई बहुत मेहनती कलाकार हो ना, बहुत लाजवाब मार्केट में गाना लागलन। लेकिन ई भैया एक बार जरूर गाना सुनी हो आ तारा अच्छा लगी तो कमेंट करिए, आई वीडियो को दबा के शेयर करिए। काहे कि अंकुश राजा इलेक्शन के माहौल चलते हुए भी गाना ला दिलन, बहुत बड़ बात बा अपन फैंस खातिर। एक बार सुनिए, देखिए वीडियो क्वालिटी इतना मस्त लागत है भाई, देख के एकदम दिल खुश हो जाए। एक बार जरूर सुनिए, वीडियो का लाइक कमेंट शेयर जरूर करिए।